वस्तु श्रीगुरुभ्यो नमः ॐ पार्थय प्रदेभो मागे महाभारतं अद्वैतामृतवर्षिणी भगवती अष्टादशाध्यायिनी अम्बद्ध मनुसम् दधामि गो नाम नवमोऽध्यायः श्रीभगवानुवाच इदं तु ते प्रियतमम् प्रवक्ष्याम्यरसून्यवे दानसहितम् यत् नात्वा बोक्ष्यसे शुभा राजविद्या राजगुह्यं पवित्रं इदमोत्तमम् प्रत्यक्षावगमम् धर्म्यं सुसुखम् कर्तुमौव्ययम् अश्रद्धधानाः पुरुषाः धर्मस्यास्य परन्तप अप्रा ते प्रत्युसंसारत्मनि अवष्टभ्या विश्रदामि पुनः पुनः भूतग्राममिमम् कृत्स्नम् अवशम् प्रकृतेर्वशा न चा मान्तनि कर्माणि निबन्ति धनञ्जया ीनमदासीनम् असतं तेषु कर्मसु मया दक्षेण प्रकृतिः श्रूयते स चलाचरम् हेतु ना जगद्वि परिवर्तते अनोदु ने अर्थहेवा ने ನಾನು ನಿಷ್ಯ ಶರೀರವನ್ನು ಧರಿಸಿ ವ್ಯವಹರಿಸುತ್ತಿರುವುದರಿಂದ ನನ್ನ ಸರ್ವೋತ್ಕೃಷ್ಟವಾದ ಪರಮಾತ್ಮ ಸ್ವರೂಪವನ್ನು ಅರಿತುಕೊಳ್ಳದಿದ್ದುದರಿಂದ ಮೂಢ ಜನರು ನನ್ನನ್ನು ತಿರಸ್ಕರಿಸುತ್ತಾರೆ ಹಗುರವಾಗಿ ನೋಡುತ್ತಾರೆ ಈಗ ಪದ್ಯ ನಾನು ಒಟ್ಟು ಹೇಳಿ ಮೋಘಾ ಮೋಘ ಕರು ಮಾಣ ಮೋಘೇತ ಸಹ ರಾಕ್ಷಸೀಮಾ ಸೂರಿಂ ಜೈವ ಪ್ರಜೃತಿ ಶ್ರೀತಾ ಪರಮಾತ್ಮನನ್ನು ತಿರಸ್ಕರಿಸಿದ್ದರಿಂದ ಅವರ ಪ್ರಾರ್ಥನೆಗಳು ನಿಷ್ಪ್ರಯೋಜನವಾಗುತ್ತವೆ ಅವರ ಕರ್ಮಾಚರಣೆಗಳು ಫಲಿಸುವುದಿಲ್ಲ ಅವರು ಸಂಪಾದಿಸಿದ ಜ್ಞಾನವು ವ್ಯರ್ಥವಾಗುತ್ತದೆ ಅವರು ವಿವೇಕರಹಿತರಾಗುತ್ತಾರೆ ಶರೀರವೇ ತಾನು ಎಂಬ ಮೋಹವನ್ನು ಹೆಚ್ಚಿಸುವ ರಾಕ್ಷಸಿ ಭಾವ ಮತ್ತು ಅಸುರಿ ಭಾವವನ್ನು ಅವರು ಹೊಂದಿರುತ್ತಾರೆ ದೈವಿ ಪ್ರಕೃತಿ ಮಹಾಮಾತ್ಮಾರ್ಥ